नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद्भागवत दशम स्कंध द्वात्रिंश अध्याय। शुक उवाच गोपीये बसी बालिकूदे कांदन्ति शोक गदगदे। गोपीजन उवाच भो नाथ जशोदा कुमार तो जन्म कालू गोपपुर दारिद्र्य दुख त न जानी आंभर घरे कमलिनी अनेक होइला संपद के कहू आंभर आनंद आंभ जीवन अटू तुही तो तहु अन्य गति नाही तोर संपद भोग करी तो मुख चाहि दीन हरि मुरली नादे अणाइलु मुखु अमिय रस देलु घोर गहन बने थोई अनाथ करी गलु काहि एबे देखाओ पद्म मुख बारे जीवन आंभ रख तोहर आसे ब्रज नारी एबने तोते अनुसरी आंभर आरत विनाशु कोटिए काम प्राय दिशु तोर सेवक दुख नाशु निरेख जनंकु आश्वासु तोर सेवक आंभे माने तो मुख न देखु नयने पथ नदी से रात्र काले बुड़ाई गलु शोक जले। हरि हरि बोला। भोनाथ कमल लोचन देखाओ निर्मल बदन तो मुख कमल तेजे शरद पद्म श्री गंजे से धने किणिलु आंभंत एवने कलु तु अनाथ सुरत नाथ तु आंभर किणिला दासी आंभे तोर जाहाकु किणी धन देई केता हाथ छाड़े भावग्राही से किनु हई तार बध वेद पुराणे ही बाद अनेक दुखु अछु रखी एबे तु कलु निरीमाखी बकौदक अघासुर इंद्र बरसा महाघोर वन अनल षंढा मुखु तु नाथ रखीछु आंभंकु तोहर पादे आश्रय करी जन्म मरण कु न डरी तु नहु जशोदा कुमर जीवन अटु प्राणीकर सकल जंतु हृदय थाई अंतर जाणु भावग्राही तोते चिंतिला बेदवर नासिलु अवनीर भार तेणु जादव कुले जात तोहर नाही आदि अंत भोवृष्णि वंश चूड़ामणि आंभर शिरे दिय पाणी तोहर कर ब्रह्म राशि जन्म मरण भय नासी पद्महु अति सुकुमार कमलाबरी अच्छी वर तोहर पाद पद्म दुई बने गोरुंक पछे जाई प्रणत देही पापनाश जलधित नया निवास सहस्र फणा कालियर सुंदर कला जे पयर आंभर कुचे ताल गाओ काम अनल तुली भाओ तोहर मधुर वचन हृदय भावंती मुनि जन। हरि हरि बोल। आंभे तोहर परिवारी मूर्छित होइलु मुरारी तोर अधरु सुधा देई जीवन रख भावग्राही
तोर चरित सुधाबारी श्रुति जुगले पान करी जन्म मरण तापनासे दुरित मान देहु ध्वंसे मंगल करे श्रुति पथ जे जहा विचारे जगत तेणे जे होई उन्नमता से नर चौवर्ग दाता तोदर हसित बदन कोमल मधुर वचन ध्यान मंगल तो विहार एकांत कथा हृदहार कपट प्राय तोर रीति आंभर मन ए दहंती तू नाथ गोरुंकर मेले कानने जाऊ जेते बेले कोमल पाद पद्म चाही आंभर हृदय दहई कंटा पाषाण तृण लागी नपुण होए दुख भोगी जेबे लोचने देखु ताहा तेबे से स्थिर होए हिया बनु जे आसु दिन अंते आतुर होई देखु पथे कपोळे कुटिल कुंतल हृदय लंबई बनमाळ गोरज देखी तोर देहे आंभ जीवन काम दहे तोर अभय पद्म पाद शरण जनक संपद कमला दंडे न छाड़ई आपद काले जहा ध्याई अनेक सुख प्रसरई रख आंभंकु स्तने देई सुरत पणे बलियार शोक विनाशे प्राणींकर सुस्वर वेणु जे अधरे जन्म मरण ताप हरे तु से अधर सुधारस देई आंभर मन तोष गोरु चराई जाऊ बने तोते न देखिले नयने निमिष जुग प्राय मणु गुरु गौरव न जाणु तू जेते बेले गोपे पशु पथे मुरली नाद घोषु कुटिल कुंतल बदन देखि न चलई नयन पतित नय बंधु भाई आंभे तेजेलु तोर पाई सुस्वरे गाऊ बेणु गीत आंभे होइलु मूर्छित रात्रे आनिलु घोर बने आंभंकु तेजिलु केशने एड़े निर्दय तो शरीर विश्वास नासिलु आंभर शुणी तो एकांत वचन हृदय दहई मदन अड़प हास्य मुख देखी पिछाड़ी न पारु जे आखी तोहर श्रीमुख अनाई आंभर मन न रहई आंभ आरत खंडिबारे तोर जन्म गोपपुरे सुफल करई संसार देहु खंडई तम घोर तो पादुआन गति नाही निराश न कर गोसाई जेवण पाद आंभे धरी स्तने न चापु गोपनारी कर्कश स्तन जे आंभरी प्रास करिब बोली डरी सेबेनी पाद तृणांकुरे एबे चालिलु बन घोरे न पुण क्षत होए पाद मनरे लभुछु विषाद तोहर दास जगन्नाथ से पादे रख गोपीनाथ बुड़िली घोर भव जले उद्धरी थुअ नेई कूले पुराण रस भागवत कहई दास जगन्नाथ भावे पुराण रस भागवत भावे कहई दास जगन्नाथ हरि हरि बोल। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे पूर्वार्धे रासक्रीडायां गोपीगीतं नाम द्वात्रिंश
विंशोऽध्याय।